जीजा जी घोप घोप हमरो सबसे बता देवल चाहता नहीं काहे घोप घोप कहनी ह। एक दिन के बात है कि हम चल गनी दीदी घरे तो जीजा जी राशन बांटत रहनी तो वही जाके बैठ गनी। तो का भइल कि बांटत रहनी लोग चल गए तो वहाँ कहनी कि जानता रह भाई बाबू जानतनी हम नु सीआरपीएफ बने के तैयारी करत रहनी मन करत बड़ी भगवान के लीला हम डीलर बन गईनी। तो उ तो छोड़ ठीक बा इतना ना ढिलत रहनी वहाँ की इतना ढिलत रहनी वहाँ कहतनी कि हम 1 मिनट में 1 किलोमीटर 5 किलोमीटर दौड़ जाए कराटा सीख ले बानी हई सीख ले बानी हौ सीख ले बानी पूरा मतलब ये ढिलत रहनी वहाँ के इतना ढीला नहीं कि हाँ लपटाइल ना। तो उठ के हम चल रहनी दीदी के लगे भेंट उठ कोई नहीं